रावजी ऑफिशियल स्टूडियो चैनल रा सब श्रोता ने घणा घणा राम राम, न्यून प्रणाम, जय माता जी री। और देखो दोस्तों, आज एक बहुत बड़ो उपन्यास सुणावां आपने, इष्टू खान जी रो। देखो, कर्मां री एक माया है दोस्तों, आदमी कठे ऊं कठे पहुंच जावे, कर्म ही प्रधान है संसार रे मायने। क्योंकि भगवान भी एक दूहे रे मायने कह्यो, नर नारायण एक हर तुम मत समझो दोय। भगवान नर ने कह्यो कि इंसान, थारे मायने म्हां में कोई फर्क नी है। भगवान कह्यो, दो हाथ म्हारे है, दो हाथ ही थारे है, दो पैर म्हारे है, दो पैर ही थारे, दो आंख, दो नाक रा सुराख, मुख। भगवान इंसान ने आ बात की है कि भाई, जेड़ो म्हारो शरीर है, बेड़ो ही शरीर इंसान ने थने दियो हूँ, पण अगर तू करणी करे तो मैं नारायण हूँ, तू नर है। पण अगर इंसान करणी करे दोस्तों, तो नर रो भी नारायण बण जावे। इणे वास्ते भगवान और इंसान ने समझावता थका कह्यो, नर नारायण एक हर तुम मत समझो दोय, जे नर तू करणी करे तो नर का नारायण होय। करणी करे तो नर रो भी नारायण बण जाओ दोस्तों। तो गरीब री यात्रा शुरू है और अमीरी प्राप्त कीकर हुई। इष्टू खान जी ने बहुत ही ज्ञान री बात है, बड़े ध्यान लगार सुणजो, पूरी सुणजो, वीडियो ने लाइक शेयर करता रहजो और कमेंट कर जरूर बताजो बात केड़ीक लागी। तो हरेंद्र जी, उण जमाने में कांई बात बणी है। अरे सा। के इष्टू खानजी नाम रा एक खानजी हा। अरे सा। अर परदादा ऊं पहली री हात पीढ़ियां लग खासी भली बांरे कने जागीरदारी ही। अरे सा। अर बादशाह ही कोई वंश परिवार मूं फंटियोड़ा हा। अरे सा। इणे वास्ते बादशाह दिल्ली माथे राज करता। अरे सा। अर पछे छुट भायां में वेता नी, जकां ने छुटपुट राजधानियां दे देता। अरे सा। क्योंकि वे हमेशा बादशाह रे सेना में, दूजा में, हर कार्य में, सहायता में हाथे रेवता हा। अरे सा। इण वास्ते जो सेना में साहसिक अच्छो कार्य करतो, अच्छो प्रदर्शन करतो नी, अरे सा। जणा बादशाह खुश वेन बाने जागीरी दे देता। अरे सा। तो इष्टू खान जी रे दादा परदादा कने हात पीढ़ियां आपणे को खासी भली जागीरी ही। अरे सा। अर इष्टू खान रो परदादो जिकनो नाम हो मिष्टू खान। अरे सा। इष्टू खान रे परदादा रो नाम मिष्टू खान हो। अरे सा। जको कमेड़ी री गळाई आपणे को अणूतो स्याणो अर भोळो हो। अरे सा। कुण? परदादो। इष्टू खान रो परदादो मिष्टू खान अर अणूतो स्याणो अर भोळो आदमी हो। अरे सा। तो उणरो छोटो भाई हो। अरे सा। बड़ा होशियार आपणे को मिष्टू खान रो छोटो भाई, इतो होशियार हरेंद्र जी, आकाश रा ताळा तोड़। अरे सा। अर हागे जठे रे जठे पाछा फिट कर देतो। अरे सा। तो उण गांव रा लोग तो हाल तक केवे के उणरो नाम लेणा सूं अर हामी पुरस्योड़ी थाळी वे। अरे सा। तो ही दांतां रे कोसां री छेटी पड़ गी। एड़ो आदमी हो, कवि लोग कहे जे सुबह सुबह नाम ले ले नी तो रोटी नी मिले। अरे सा। इतो वो मिष्टू खान रो छोटकियो भाई बड़ो एक नंबर रो हलाम हो। अरे सा। अर एड़े रो नाम ले ले तो सुबह सुबह दांतां रे रोटी रे थाळी रे छेटी पड़ जावे। अरे सा। तो उणरे थकां ई लोग नाम सूं नी बतलाई ने खुदा बख्श रा नाम बतलावता। अरे सा। बीं मिष्टू खान रे छोटा भाई ने नाम लोग नी बतलावता। अरे सा। और बीनो नाम कांई ठायोड़ो गांव रा रे, खुदा बख्श। अरे सा। जिण सूं वो खुद ही घणो राजी रेवतो। अरे सा। अब इने ठा कोनी के थूं बड़ो धोखाबाज है। अरे। मोटा भाई मिष्टू खान में ही धोखो कर लियो। अरे सा। और इण वास्ते गांव रा थारो नाम नी लेवे। अरे सा। और बीने मोटे नाम बतलावता, खुदा रे नाम कहता, हो हो, आनो कांई करणो भाई, ए तो खुदा बख्श है। अरे सा। खुदा बख्श कहवता जणा वो मिष्टू खां रो छोटकियो भाई राजी होय गियो है। अन वो आपणे खुदा रो छोटो मोटो रूप जाणतो हो। अरे सा। मन में होचतो, लोग मने खुदा बख्श केवे जठूं जरूर म्हां में कीं न कीं खुदा आळा, भगवान आळा गुण है। अरे सा। अर आपणे को जागीर रो अर पाटवी हकदार वेता थकां ई वो आपरा मोटा भाई मिष्टू खान ने अर बावळो अर हितंगियोड़ो करार दे परो। अरे सा। अर ठिकाणा रे मांयनूं काढ दियो। अब देखो केड़ी चाल चली मिष्टू खां रो छोटकियो भाई। अरे सा। अबे फिर फिर गांव रा आगे अर परजा आगे बातां करी रे भाई, म्हारो मोटड़ो भाई मिष्टू खां नी, इण बिचारो रो दिमाग उचकगो। अरे सा। अर भाई बावळी बातां करे, मन में आवे जिमी बकण लाग जावे, बे तो ही धूड़ भाटा फेंकण लाग जावे। अरे सा। अर लोग दुनिया ने कह्यो भाई ओ थारे राज करे जेड़ो है को। अरे सा। जे वो ठिकाणा में बैठो रियो राजगादी माथे तो हगळा कंबाड़ा कर दे। अरे सा। यूं करन परजा ने दूजी ने हिकाई परी। अरे सा। अर मिष्टू खां रो छूट गयो भाई षड्यंत्र रच परो। अर बिचारा मिष्टू खां ने राजगादी हूँ ठिकाणो बारे कढाय दियो है। तो आपणे कु हगळी परगे अर नी वे आपरे पखे कर ली। आंबो पूगो जको हगळी जको लोक दुनिया ही नी। अरे सा। बाने आपरे पक्ष में कर ली। अरे सा। तो उणरो नाम सुणने चौथाळा रे मायने कांपणी छूट जावती। अरे सा। क्यों मोटलो भाई ने काट वो छोटक्यो भाई खुदा बख्श राजा बणगो। अरे सा। अरे एड़ो आपरे नाम री आण दवाई चले ही। अरे सा। अरे एड़ा तकड़ा तकड़ा न्याय, तकड़ी तकड़ी सजा देवण लागो, जको लोगां रो भी खुदा बख्श रो नाम हुणते ही परसीनो छूट जावतो। अरे सा। पूरा चौथाळा में बड़ो चावो हुयो। क्यों हुयो विक जी? ए हरेंद्र जी, वो बड़ो अकर्मी हो। अरे सा। जुल्मी और दुराचारी हो। अव्वल दर्जा रो एक नंबर खतरनाक। अर घणकरी परजा तो आपरी इज्जत और शान बचावण सारू पीढ़िया रो ठायो छोड़ परा अर असंधा दिसावरां में निकळ गियो है। गांव रा कयो रे भाईड़ा, मिष्टू खां राज करियो गांव माथे जिते ठीक हो। अरे सा। अर इणो छोटक्यो भाई खुदा बख्श तो तंग घणो करियो तो गांव रा कियो कीं कोनी, एड़ो बिलाड़ो भळे बसाई ले मां। अरे सा। गांव रा स्याणा समझणा आदमी आज को पुराणे टेम में बळदा गाड़ियां राखता हरेंद्र जी। अरे सा। अरे बिचारा गांव री परजा ही जको बळदा गाड़ियां जोड़ जोड़ अर कई जयपुर, कई दिल्ली, कई कलकत्ता, कई बम्बई गांव रा निकळगा। अरे सा। जणा गांव छोड़ परदेस जावता नी बूढ़िया पुराणी टेम में कहता भाई दिसावर गियोड़ा है। अरे सा। तो घणकरा ठावा लोग हा जको तो गांव छोड़ अर बळदा में सामान घाल दिसावरां में जाता रिया है। अरे सा। अर नाजायज लगान अर कर वसूल करणा में उणी किणी रो मुकाबलो हो को नहीं। नाजायज कर लेवतो। अरे सा। बिना हिसाब रो टैक्स वसूल करतो। अरे सा। अर माथा रे बाद आपणे कु अनाप ईज बंधियोड़ो हो। अरे सा। बादियो एक नंबर हो। अरे सा। काचा नख और काचा दांत पड़ावतो। अरे सा। कितो खतरनाक हो, कोई गलती करतो नी। अरे सा। उणा पला सूं पकड़ परार काचा नख अर काचा दांत। अरे सा। पला सूं पकड़ पड़ावतो जको कोई जुल्म करतो जकना। अरे सा। इतो खुदा बख्श बड़ो खतरनाक जागीरदार बणियो है। अरे सा। अरे लटिया पाड़न माथे रा केस उपाड़ देतो हो। अरे सा। अरे आपणे को माथे चढ़ावतो। अरे सा। आंख्यां रा डोळा अर कानां रा पड़दा रे मायने बमळिया री तीखी तीखी हूळां खुबाई देतो। अरे सा। अन मिनखां रा शरीर ने कलेश अर पीड़ा देवण सारू वो नित नवी अटकळां हमेशा विचारतो हीज रहतो। अरे सा। ए नवी कुबधां होचतो रेवतो। अरे सा। इण भांत रा हरेंद्र जी अकर्मी हत्यारा हूँ है नी, बापड़ा मिष्टू खां कीकर ई पळप सकतो कोई नी। अरे सा। अर जे पळपण सारू खपतो तो ठिकाणा रे हागे प्राण भी बिने गमावणा पड़ता। अरे सा। मिष्टू खां ने ठा पड़गी रे छोटक्यो भाई बड़ो खतरनाक अकर्मी वेगो। अरे सा। अब आपां इणो मुकाबलो कर नी सकां। अरे सा। अर जे इणो मुकाबलो करियो तो एड़ो दुष्टी आपणे मोटा भाई ने मारता ही टेम को लगावे नी। अरे सा। मिष्टू खां ने ठा पड़गी भाई छोटक्यो भाई तो राजा बणगो, बड़ो अकर्मी वेगो, एड़ी एड़ी सजा देवण लागो। अरे सा। जको परजा तो हरेंद्र जी उणरे नाम हूँ ई थरका खावण लाग यो है। अब छोटा भाई सूं कानो करणे रे वास्ते अरे सा। ओ मोटड़ो भाई मिष्टू खां अळगे दिसावरां एक छोटा सा गांव रो ठायो पकड़ लियो है। अब मोटड़ो भाई मिष्टू खां पूगो जको कायो वे परो। अरे सा। अर बी छोटक्या भाई हूँ दुखी वेर गांव छोड़ दियो है। अरे सा। अर दिसावरां में जाई परो और एक ढंग रो गांव वो बठे बसियो। अरे सा। कुण के इष्टू खां रो पड़दादो मिष्टू खान। अरे सा। अबे छोटा गांव में शरणो पकड़ियो है। अरे सा। तो बिणज सारू संपत्ति चाहिए, थाने ठा है। अरे। व्यापार करे हरेंद्र जी रिप्या जोईजे। अरे सा। करसण खेती करे तो जमीन जोईजे। अरे सा। बीज भाड़े रा रिप्या जोईजे। अरे सा। तो उण गांव में दूजी किणी भांत री मजूरी ही को नहीं। इणे वास्ते मिष्टू खां कठियारा रो काम हरू करियो। अरे सा। ठीक है? ठीक है। मिष्टू खां कटियारा रो काम, कटियारो किने के, जंगल मूं लकड़ियां लावणी। अरे सा। हूकी हूकी लकड़ियां लावणी भारा कर करन। अरे सा। अर गांव में बेचणी, उणूं 2 रुपया प्राप्त वेता जकणूं घर चलावतो हो। अरे सा। अच्छा। तो पाखती रा नगर में नित सिंझ्या लकड़ियां रो भारो बेचने वो अर नीत आपरो गुजारो चलावतो हो। अरे सा। क्योंकि इण धंधा में नी तो कोई नीवी जोईजे। अरे सा। नी घणी पढ़ाई जोईजे, खाली कवाड़ियो जोईजे खने। अरे सा। ढंग रो घस्योड़ो कवाड़ियो वे नी। अरे सा। तो चावे जिती जंगल मूं लकड़ियां काट लियावे। अरे सा। कांकड़ में उंटे में बड़ी तरी कमी ही कोई नी। अरे सा। अर ओ पूगो जको भारो खिड़कियां रे बाजरे मायने। पहला तो हुकोड़ी लकड़ियां रो भारो कर दो। अरे सा। पछे खेपड़ा रा बढ़िया पना को नेवड़ियो बट परो। अरे सा। अन भारो बांध माथे ऊंच परो और सीधो नगरी री होई करतो। अरे सा। हाथ रे माथा रे पाण ज्यूं त्यूं कर परो अन बिचारो आपरी पेट भरी करण लागो मिस्टू खान। अरे सा। तो आपणे को उठे उण गांव में एक उण ही बत्तो गरीब अर दुखियारो कटियारो हो। अरे सा। उणी एक बेटी ही। अरे सा। ओ गरीब यो होच्यो रे भळे एड़ो गरीब कठे हो दा। अरे सा। ओ मिस्टू खां गरीब है। अरे सा। अर यूं करां इने आपणी छोरी पणाई दां। अरे सा। यूं करन उण गांव में रहतो गरीब कटियारो वो आपरी बेटी मिस्टू खां ने परणाई दी है। अरे सा। तो कटियारण बेचारी बहुत भली ही। अरे सा। समझणी ही। अर सालस जीवड़ी बड़ी हुदी ही। अरे सा। तो बा मिस्टू खां ने समझायो के वो अर अळगो बन में जाई परो और जे बावनो चंदन री लकड़ियां बाढ़न लावे नी। अरे सा। तो पैसा री कमी रेवे को नहीं। अभी मिस्टू खान री लुगाई धणी ने समझायो, रे खाली बळी तो कांई वे? अरे सा। बळी तो लावे, इणूं तो दोनूं लोग लुगाई री पेट भरी वे। अरे सा। तो के थोड़ा अळगा जंगल में जावो, जंगल में है बावनो चंदन। अरे सा। बावनो चंदन री लकड़ी छोटी की बड़ी महंगी मिले, क्यों लोग घसन तिलक लगावे। अरे सा। चंदन बहुत महंगो वे, आ कह्यो बा महंगी लकड़ी लेन आवो। अरे सा। अर बा बेचां जण 2 रुपया पेट ही चाल जाए, अन कीं खने रुपया ही भेळा हो जाए। अरे सा। अब हरेंद्र जी लुगाई समझदार ही, कह्यो बेटा बापा बावनो चंदन लावो। अरे सा। अब वो चंदनी जाई परो बावना चंदन री लकड़ियां बाढ़न लावे। अरे सा। तो पैसा री बचत ही घणी होण लागी। अरे सा। अन घरवाली रे केणो मिस्टू खां बावना चंदन री कटफाड़ा रो भारो लावतो। अरे सा। तो दोनूं जणा रो आपणे को बहुत आनंद गुजारो होण लागो। अरे सा। अर कीं पैसा टका बचणी लागा हा। अरे सा। उण टेम रे मायने झूंपड़े री जगह अर बढ़िया ने आपणे को घर बणाई लियो। अरे सा। तो पुराणी टेम में कच्चा टापरा हीज वेता हा। अरे सा। पण रेवण ने पहला जगह ही कोनी, बिचारो भारो लावतो जणा तो खेड़ी री छियां रहता। अरे सा। पछे बढ़िया कच्चो टापरो, बढ़िया घर मकान बणाई लियो लकड़ी रो। अरे सा। धीणा रे वास्ते पांच हात एक बकरियां लियायो हो। अरे सा। अर दोनूं ही मियां बीबी आराम हूं आपरा दिन तोड़ण लाग गया है। तो उण दिनूं मिस्टू खां रे वंश वाळा कटियारा रो धंधो झाल लियो। अरे सा। इणे वास्ते मिस्टू खां ही कटियारा रो धंधो करियो, बिनो बेटो ही करियो। अरे सा। अर पोतो हुयो इष्टू खां। अरे सा। तो इष्टू खां ने आपरा बाप दादा रे अर विरासत में वो धंधो मिलियोड़ो हो। अरे सा। इष्टू खां ही होच्यो भाई म्हारे पिताजी वो धंधो करता हा, दादोजी मिस्टू खां जी वो धंधो करता हा। अरे सा। पण ई धंधा रे साथे साथे कुदरत री एड़ी फटकार पड़ी। अरे सा। के अळगो नेड़ो जंगल ऊं बावना चनण रो बिल्कुल पापो ईज खटगो। अरे सा। अब होदे तो नेड़ो आगे चनण मिलणो बंद हुगो। अरे सा। अर कीं तो जड़ां ही जकने उदई खाईगी। अरे सा। अर कीं एड़ो आपणे कू भाईरो बाजियो जको जंगल में बावनो चनण बळे होदियोड़ो ही नी लादे। अरे सा। जणा इष्टू खां सिंझ्या सवार दोनूं टंग लकड़ियां रो ईज भारो लावतो। अरे सा। अर होच्यो भाई आपणे दादो ही उमर यूं काढी, मिस्टू खां पिताजी काढी तो आपां ने भाई लकड़ियां बेस दिन काटणा है। अरे सा। तो इष्टू खां ही आपणा को बाप दादा री विरासत में मिल्योड़ा धंधे ने आगे बढ़ायो है। आयो। अर सांझ सवेरा भारो लावे है। अरे सा। अर बेचने जावतो टूटोड़ा झूंपड़ा ने, अर तीन जीव मांई रहता, माँ, बेटो अर बाप। अरे सा। इष्टू खां खुद न उणा माता न पिता, तीन जीव आ घर में। अरे सा। अर जिते इष्टू खां कंवारो हो, पणीजोड़ो को नहीं। तो दो तो बूढ़ा माँ बाप। अरे सा। अर तीजो इष्टू खान खुद हो। अरे सा। तो आपरे डील रे आप ही अर माईतां रा घणा ही वो हीड़ा करतो, सेवा करतो। अरे सा। पण भाई कने पैसो वे जणा वे हरेंद्र जी, पैसा री गरज तो पैसा में ज पले। अरे सा। जणा खुद थोड़ी घणी भूख काढ देवतो। अरे। पण बूढ़ा माँ बाप रो पूरो ध्यान राखतो। अरे। बड़ी सेवा करतो हो। अरे। और पड़दादा री बणायोड़ी बा झूंपड़ी टापरी ही। अरे। उणने आपरे हाथ ऊं नीप चूंप र बढ़िया तैयार कर लेवतो। अरे। आंगणो ही हाथे ही नीपतो हो। अरे। अर नवी बणावणे वास्ते तो कने पइया टका हा को नहीं। तो तीन पीढ़ियां उण कच्चा झूंपड़ा में बीती ही। अरे। अर आपने के दिन ऊगा भळे भाग फाटां पहली पहली वो जंगल में लकड़ियां लेवणे वास्ते जातो रेवतो। अरे। अर आधो दिन चढ़िया वो नगर में भारो बेचन पाछो आवतो। अरे। अर ईज पगां आपणे कूं बळतो आवतो, मिर्चा, लूण, सामान लेन आवतो। अरे। अर लूखा टुकड़ा बणार खुद ही जीमतो और मायतां ने जिमावतो और भळे जंगल में जावतो और भळे लकड़ियां लावतो। अरे। अर सुबह भारो लावतो बिणूं सुबह पेट भराई वेती, शाम रा लावतो उणूं शाम रा वेती ही। अरे। इतो पंपाळ करतो तो ई तीन जणा रो गुजारो निठाक हरेंद्र जी चालतो। अरे। क्योंकि जिंदगी बड़ी कठिनाई रे मायने होया करे। अरे। बडेरा कह्यो हरेंद्र जी के सुख दुख रे पहले किनारे सुख है। अरे। पहला दुख भोगां, मेहनत करां, जणा पछे लक्ष्मी री प्राप्ति वे, सीधो सुख हासिल वे को नहीं। सीधो सुख तो भाई बूढ़िया बडेरा ने पूंजी कमायोड़ी वे, प्रॉपर्टी बणायोड़ी वे तो मिल जा, बाकी हर मिनख ने नी मिले। अरे। हर इंसान आपां देखां जको आपरे खुद रे बूते रे पाणी ज पढ़ाई लिखाई कर, कोई अच्छो धंधो पकड़ अरे। अर पगां माथे खड़ो वे। अरे। तो बेचारा इष्टू खां ने विरासत में और तो कीं मिलियो कोनी, वो लकड़ी रो धंधो मिलियो। अरे। दादा मिष्टू खां रे बणायोड़ो बे आपणे कूं लकड़ी रा मकान हा। अरे। 2-3 साल ऊं बां रे माथे डोका खींपड़ा देणा पड़ता, नीपणा पड़ता, अर नी नीपे तो टूट जावे। अरे। यूं करता करता इष्टू खां ने इण विध अणूतो ही आपणे कूं अर आफळता देख र गांव रा घणकरा लोग बीने केवता। अरे। के भाई देखो से शरीर रा कोझा न बड़रू पुणिया रा वाळा मिनख है। अरे। जका तो बड़ा भागधारी वे। अरे। अर आपां का उणियारो रो आधो भाग हुया करे। अरे। कोझा उणियारा आळा गरीब वे, फूटरा उणियारा आळा लखपति वे। अरे। पण गांव रा कियो अठे तो भगवान है उल्टो न्याय कर दियो। अरे। इष्टू खां ने भगवान गरीब गरीब बणायो। अरे। पण उमें रंग रूप री हरेंद्र जी कमी ही को नहीं। गांव रा कियो रे इष्टू खां इतो फूटरो मोटियार है। अरे। एकर को तो राजा महाराजा नवाब बादशाह रे जोड़े बैठाण दे नी। अरे। तो बो ही उणने आगे फीको दिखण लाग जावे। एड़ो इष्टू खां रंग रूप रो बड़ो तकड़ो हरेंद्र जी। अरे। तो कवि उणरे रूप रो केड़ो बखाण करियो है। अरे। गांव रा कियो रे भाई बेमाता नी निकरी बैठ परी। अरे। अर निकबाई रे मायने भाई कई काने तो उतावळे मायने पूरो घड़ियो नी घड़ियो संसार रे मायने मॉडल उतार दे। अरे। उणने जको बेमाता निरांतू बैठ न पूरी टेम खोटी वे न इष्टू खां ने घड़ियो। अरे। बात बड़ो रूपवान मोटियार। अरे। अन 1000 कोस तक फिरे तो इष्टू खां जेड़ो फूटरो मोटियार होजड़ो लातो को नहीं। पण राम जाणे करमां रे आडी कांई हिलाड़ी आयोड़ी ही। अरे। जको बिचारो कटियारा रो धंधो करतो, लकड़ियों पेट भरतो। अरे। गांव रा कियो रे अठे तो भगवान मामलो उल्टो कर दियो। अरे। गरीब तो वे जको देखां भाई, गरीबी रे मायने कड़ू मिनख वे तो ही कपड़ा फाट जार कड़रूप हो जावे। अरे। अर इतो गरीबी में रहता अतर कटियारो वेता अतर देखो इष्टू खां रो रूप। अरे। अब गोळ तो लांटो माथो हो। अरे। काळा भंवरी री पांख जेड़ा केस हा। अरे। आ लांबी नस देखी वे तो। अरे। अरे चौड़ो न उभरियोड़ो लिलाड़। अरे। अरे आपणे कूं गहरा भमरा शरीर रे मायने मोटी मोटी आंख्यां प्याला मिरगां री वे जेड़ी। अरे। तीखो तच नाक सुवे री टोंच वे जेड़ो, रूपाली बहुत बत्तीसी जोरदार। अरे। अरे बुध भगवान रे जेड़ा ओपता कान बांरे। अरे। कानां री लोळां बहुत जाडी गुलाबी भरपूर डीगो। अरे। अर देखते ही अगला गांव रा थुथकी नाखे जेड़ो रूपाळो अर फबतो मोटियारो इष्टू खां। अरे। गांव रा कियो वा रे भगवान, वा रे भगवान, देखो बिचारा ने कितो अच्छो फूटरो बणायो। अरे। पण भाई राजलक्ष्मी दी को नहीं। अब गांव रा ना ठा कोई नी कि इणरो दादो ही एक दिन बादशाह हो। अरे। राज करतो पण छोट गयो भाई खुदा बख्श धोखो कर। अर बिचारा ने झूठो ही पागल घोषित करन गढ़ मूं काढ़ दियो ठिकाणा मूं। अरे सा। के वणको दिसावरां में जान गाम में बसगो, बां लोगां ने कांई ठा भाई लारूं आंरो खानदान केड़ो है। अरे सा। अर लारूं केड़ा मोटियार घराणा मूं है जकी नी अळगा लोगां ने कांई ठा पड़े। अरे सा। तो इष्टू खां जेड़ो रुपिया आळो अर मोटियार वेड़ो आपणे को बड़ो ही सालस हो। अरे सा। बड़ो स्याणो, बड़ो गुणवान हो। अरे सा। सरल अर बिल्कुल भोळा स्वभाव रो। अरे सा। बड़ा किणी आंख में घालियोड़ो हरेंद्र जी नी खटकतो। अरे सा। पण लोगां री निजर में एक मोटी खोड़ दिखती ही। अरे सा। हर आदमी जितो फूटरो न बढ़िया वे नी हरेंद्र जी, बीं में एक गुण भी वे तो एक खोड़ भी हुया करे। अरे सा। तो बा उण मांयने कांई खोड़ ही? अरे सा। के आपणे को धर्म और भगवान में विश्वास वो बिल्कुल ही नी करतो। अरे सा। ना तो धर्म माथे ना भगवान माथे, क्यों इतो दुखी हो। अरे सा। लकड़ियां लान पेट भरतो, बो कहतो भाई रे, नी तो कोई संसार में कोई धर्म है और नी कोई भगवान है। अरे सा। अगर संसार में धर्म और भगवान वे तो मैं एड़ो आदमी दुख क्यों पाऊं? अरे सा। अर आपणे को घणो पढ़ियो लिखियो हो कोई नी। अरे सा। धर्म और शास्त्र रो जाणकार नी वेता थकां ई वो एड़ी आपणे को अच्छी बातां करतो। अरे सा। और बिल्कुल खरी बात केवतो। अरे सा। जिकनो जवाब आपणे को अच्छा अच्छा पढ़िया लिखिया भी दीसतो को नहीं। एड़ा बो इष्टू खां सवाल जवाब करतो हरेंद्र जी। अरे सा। मोटा मोटा पढ़ियोड़ा ही खप जावता नी, बांरो को दीस जावता नी। अरे सा। जणा लोग समझता के उणरो मगज है जको भमीजियोड़ो है। अरे सा। लोगां जवाब नी दीसतो नी, जणा गांव रा ही कहता भाईड़ा इणरो ही कोई दिमाग भमियोड़ो जणा एड़ी एड़ी बातां रा प्रश्न करे। अरे सा। अर उणी बावळी बातां माथे लोगां ने नी तो हंसी आवती। अरे सा। अर ना कोई लोग रीस करता। अरे सा। अर लोग उणने स्वभाव सूं हेवा वेगा हा। अरे सा। पण कदेई खास मौका माथे गहराई सूं विचार करता। अरे सा। तो गांव रा ने मानणो पड़तो के भाईड़ा इष्टू खां बातां कह जकी झूठी तो कोई नी। अरे सा। अर माटो बात केवे तो भाई ओ ठायेबंदी है। अरे सा। अर बड़ी पुख्ती बातां केवे है। अरे सा। ओ इष्टू खां कह्यो भाई गांव रा ने कह्यो, थे तो लकीर रा फकीर। अरे सा। लकीर रा फकीर किने को, पुराणी बूढ़ियां री बातां हुणियोड़ी या लिखियोड़ी माथे पेवो। अरे सा। अर ज्ञान रा जोर सूं धर्म, भगवान अर साच ने नी ओळख सको भाई, थे तो रूढ़िवादी में पड़ियोड़ा हो। अरे सा। इण कारण मैं घणी हकरी हकरी बातां केवूं। अरे सा। पण थे बातां ने मानो को नहीं। जलम सूं जकी बातां बडेरा बताई। अरे सा। बांरे खिलाफ थे सपने में नी सोच सको। अरे। अर ना हिम्मत कर सको जो पुराणी बातां कह्योड़ी है नी। अरे। उणने माथे इष्टू खां कहे के थे बेवो बीं बात रो ज्ञान नी करो के बा बात कणा कही, बूढ़िया केड़ी समय ही उण टेम में। अरे सा। पुराणी कह्योड़ी कह्योड़ी खाली रूढ़िवादी माथे विचार नी करणो। अरे सा। नए जमाना रे हाथे इष्टू खां कह्यो नई बातां करणी। अरे सा। और नयो दिमाग ने भी अपडेट करणो जरूरी है। अरे सा। तो इष्टू खां रा मगज में एक खास आंट भरियोड़ी ही। अरे सा। के वो बडेरां री आपणे को अर कियोड़ी बातां रे माथे विश्वास बिल्कुल नी करतो। अरे सा। ना वो आंख्यां मीचन भरोसो ही करतो। अरे सा। अरे किणी बात रो पतियारो करिया पहली वो आंख्यां खोलर पहली बात ने पूरी परखतो हो। अरे सा। अर के तो उणरा मगज रे मायने अणूती बादी ही। अरे सा। अर के उणरा हिया रे मायने ज्ञान रो कुदरती चांदणो आपणे को जगमगावतो हो। अरे सा। पण गांव रा रे बिनाली बातां माथे घणो कीं अर गहरो विचार करता को नहीं। जणा वो इष्टू खां देखो जाति से मुसलमान होते थकां अरे सा। मांस मदिरा रे नेड़ो नी जावतो। अरे सा। मदिरा तो इस्लाम धर्म में बिल्कुल मना, पण मांस रे भी नेड़ो नी जावतो। अरे सा। अर जो लोग मांस भक्षण करण वाळा हा, अरे सा। बाने इष्टू खां समझावतो। अरे सा। के भाई आपां रे वास्ते अरे पूगता हमेशा जीव ने, पराये जीव ने आपरे जीव बराबर हमजणो। अरे सा। अरे पेट रे वास्ते भाई रे कोई निर्जीव जीव ने नी मारणो। अरे सा। अरे भाई देखो धरती माथे भगवान अणमाप री आपणे धान उपजायो है। अरे सा। गहूं घणा, चावल घणा, बाजरी घणी। अरे सा। मोठ, मूंग, तिल, जवार। अरे सा। अर इष्टू खां गांव रा ने हमजाया, कह्यो भाई नाना प्रकार अनाज है संसार में भगवान ने बणायोड़ा। अरे सा। उणरे बाद में बा अनाजां संसार में कई प्रकार रा मेवा बणे। अरे सा। कई प्रकार रा मिष्ठान बणे। अरे सा। तो इष्टू खां गांव रा ने हमजावतो। अरे सा। और कहतो भाई, भगवान इतनी बढ़िया बढ़िया रसावला फल बणाया है। अरे सा। तो पछे इंसान एड़ी हकरी चीजां ने छोड़न भाई गलत खान पान क्यों करे? अरे सा। आपरे सवाद रे खातर रमता दौड़ता अर कूदता उछळता जीवां ने हाव ई जीव मारे बिना कारण। अरे सा। अर भाई लाख जीवां ने मारने जे मिनख पाछो एक नहीं पाछो नवो प्राण दे दे। अरे सा। तो भाई वो हत्यारा ने माथे हत्यारा करने रो अकरम क्यों करे? अरे सा। इष्टू खां बां ने गांव रा समझावतो भाई जको जन्म दियो नी। अरे सा। उणने ज मारनो अधिकार है। अरे सा। आपां मिनख हां तो अच्छा अच्छा फल फूल खावो। अरे सा। अच्छा अच्छा अनाज है, मेवा मिष्ठान, लापसी सीरा बणान जीमो। अरे सा। आपरे जीभ रे हवाद वास्ते भाई रे कोई जीव री हत्या मत करो। अरे सा। तो लोग उणी बातां सुणन हंसता मुळकता। अरे सा। अर खमडोला करता। अरे सा। अर भीर वे जाता। गांव रा कहता इणो दिमाग कुछ क्योड़ो है। अरे सा। संसार में भगवान एक चीज खावणे वास्ते ज बणाई है। अरे सा। अर हगळा शाकाहारी वे जावे संसार में हगळा ही, तो पछे अन्न है जको 1000 रुपया किलो मिले को नहीं। तो वो घणी हकरी बातां कहतो हरेंद्र जी, पण इष्टू खां री बातां माथे लोग खमडोला मजाकां करता। अरे सा। अर हुणन निकळ जावता। अरे सा। अर इष्टू खां मन रे मायने घणो ही बड़बड़ावतो। अरे सा। आपरा हाल में मगन रेवतो। अरे सा। धर्म, भगवान, पाप और पुन रा बारे रे मायने उणी बातां बहुत ही अणूती चोखी ही। अरे सा। उणा विचार बहुत पुख्ता और अविचल हा। अरे सा। घणा लंबा चौड़ा पंपाल रे माय बोलूसतो को नहीं। गिणती री ज बातां जाणतो हो। अरे सा। अन वांरे माथे अमल कर परो और बहुत सावधानी हूँ बेवतो। अरे सा। रस्ते आवतो, रस्ते जावतो। अरे सा। अर कोई कने बैठन हुणतो तो बीने बहुत बढ़िया ज्ञान री, ध्यान री बातां हरेंद्र जी हुणावतो हो। अरे सा। तो वो लोगां ने पूछतो। अरे सा। के भाई धर्म नाम किणो है? अरे सा। तो लोग पड़ूतर देता कि भाई रे थूं जाणे, म्हाने ठा कोनी। अरे सा। इष्टू खां पूछतो गांव रा ने, थे को नी धर्म करो। अरे। धर्म नाम किणो है? अरे सा। तो गांव रा कहता भाई म्हाने तो थारी बातां रो अर कीं थाग नी आवे। अरे सा। जणा वो केवतो कि थाग तो नी लागे। अरे सा। अर जेड़ी कांई बात है भाई। अरे सा। हाव सीधी सरल बातां है, किणी रा जीव ने नी हतावणो। अरे सा। मिनख रो काळजो नी बाळणो। अरे सा। मिनख रो हमेशा आदर करणो। अरे सा। खुद भुगत लेणो, पण भाई रे दूजा ने आपरे स्वार्थ रे वास्ते दुखी नी करणो। अरे सा। अर नी भुगतावणो। मिनख रो धर्म तो भाई रे ओ ईज है, मैं तो हेंगों मोटो धर्म इष्टू खां ओ ईज हमजूं। अरे सा। गांव रा ने कियो भाई आपरे हार्थ रे वास्ते दूजा ने दुख नी देणो, दूजा हूँ झूठ कपट धोखो नी करणो। अरे सा। मंदिर मस्जिदां रा अर ए पंथ तो भाई सब मिनखां ने बणायोड़ा है। अरे सा। ए धर्म रा नी है। अरे सा। अकरम और अधर्म रा परकोटा बणायोड़ा है। दुनिया में मिनखां ने ज रच रच ने चीजां बणाई है। अरे सा। भाटा ने तो पूजो, अर उणने आगे माथो निवावो। अरे सा। अर मिनख को जको थे अकड़ाई हूँ बेवो ढंग रे मिनख ने प्रणाम ही करो को नहीं। तो भाई दरेश बावरा को अर उणरे मायने भाई रे थे फोड़ा ईज पावोला। अरे सा। ओ केड़ो धर्म है? अरे सा। भाटा माथे विश्वास अर मिनख रो थे अभरोसो ही भरोसो ही नी करो। अरे सा। एड़ो धर्म तो म्हारा मगज में इष्टू खां कियो बैठे को नहीं। अन पद रे मायने आपां भगवान मानां तो अपणे जीव तो भगवान मांय बैठो बोलता पुरुष, उणने क्यों नी मानां? अरे सा। मैं तो होचूं भाई जीवता मिनख री सेवा करे, लोटो भरे, पाणी पावे नी। अरे सा। वो धर्म इष्टू खां कियो हेंगां मोटो है। अरे सा। हाँ, संसार में सब चीजां बणाई दी। अरे सा। मानां जणा तो कण कण में भगवान है। अरे सा। पण भाई जो जाय परान मेवा मिष्ठान दूजा चढ़ावा नी, भोग भली लगाओ। अरे सा। वो ही भोग लगार पाछो गरीबां ने बेंचार गरीब री आत्मा पोखीजे। अरे। अर ओदर भरीजे जणा बीनी आत्मा कित्ती आशीष देवे। अरे सा। देखो भाई, थे दूजा माथे विश्वास करो, इण माथे भरोसो करो। अरे सा। अरे पछे अज्ञान इणूं बत्तो कांई वे सके। अरे सा। तो वो लोगां ने हरेंद्र जी हाथ जोड़ केवतो कि आप भले ही म्हारे माथे जाणो जित्ती अर थे रीस कर सको। पण आपरे खुदा अर भगवान री बातां रो तो म्हारे हिये ढूके को नहीं। मने तो भाई रे खुदा अर भगवान फगत जाळ फरेब लागे है। अरे सा। म्हारा मन में तो आ ईज बात रो कारण नी ढूंढ सकूं। अरे सा। के खुदा और भगवान नाम री कोई अदीठ सत्ता वेती वे। अरे सा। तो अवश्य करने आ मंदिर मठ और मस्जिदां रे माथे भाई आ बिजली क्यों पड़े? अरे सा। उणरा नाम रा अकरमी भगतां ने अवश्य अर कोढ़ निकलणो चाहिजे भाई, जको गलत काम करे। अरे सा। लोगां ने ठगे। अरे। अर लोगां ने झूठा भरमावे। अरे सा। तो भाई रे बेड़ा तो जीवते ही कोढ़िया हो जावे। वे जितो विश्वास करणो। अरे सा। उणूं ज्यादा वे जको अंधविश्वास नी करणो। अरे सा। विश्वास दुनिया करे। अरे सा। पण भाई मैं तो है नी जको आ चीजों कयो अळगो रहूं। अरे सा। जो सच्ची चीज है उणने मानूं, बिना सच्ची चीज ने मानूं को नहीं। पक्के निश्चय वेगो के खुदा और भगवान नाम री कोई चीज है। अरे। तो बा अपणे अंदर है। अरे सा। अंदर रो मेल धोई लो, अंदर री आत्मा ने सही कर लो, तो वो मिनख भगवान रूपी जाए। अरे सा। अर हेंगां मोटी सिरे बात आई जाए। अरे सा। अन इणूं बत्ती भाई मैं थाने कांई बात कह सकूं। अरे सा। ओ इण प्रकार री ज्ञान चर्चा हुणावतो। अरे सा। अर अपणा गांव रा भी इणी बात ने कीं मानता को नहीं। गांव रा होशदारी ने दिमाग रे मायने कीड़ा पड़गा जणा वो एड़ी अबखी बातां करे। अरे सा। अर भाई भगवान री काट करे। अरे सा। इंसान ने कदी भगवान री काट नी करणी। अरे सा। अर पत्थर री मूर्ति वे तो उणमें ही प्राण प्रतिष्ठा हुया करे, प्राण बिना पूजा थोड़ी वे। अरे सा। गांव रा कहता भाई इष्टू खां रे, थारो ज्ञान अलग है। अरे सा। म्हारो ज्ञान अलग है। अरे सा। म्हां तो पत्थर री मूर्ति नी पूजां, भगवान नी पूजां। अरे सा। अर भाई रे सब री पूजा करां, थारो धर्म थारे कने है, म्हारो धर्म म्हारे कने। अरे सा। और गांव रा कांई कहे हरेंद्र जी? अरे सा। कयो भाई, थोरे जिकी आत्मा में हकरी लागे जको थे मानो। अरे सा। मने लागे जको मैं मानां। अरे सा। अरे म्हाने तो भाया थारे मगज रे मायने लट्टां और कीड़ा पड़ियोड़ा दीखे, गांव रा कयो। अरे सा। जणा इष्टू खां पाछो नरमायूं केवतो। अरे सा। के आप केवो वेला। अरे सा। हो सके थे गांव रा को जणा भाई मगज में लट्टां पड़गी वेला। अरे सा। पण भाया आ तो आप आपरे समझ री बात है। अरे सा। पण मैं थाने वो छोटो सो सवाल पूछूं। अरे सा। के खुदा और भगवान रा नाम रे माथे मिनख आपस में लड़े। अरे सा। कजिया करे। अरे सा। तो बाने भाई समझावण सारू खुदा और भगवान रो ओ फर्ज कोनी। अरे के वो खुद उण वगत सांप्रत प्रगट होई ने केवे। अरे सा। के थे म्हारा नाम माथे क्यों लड़ो रे? अरे सा। म्हारो तो ओ स्वरूप है। अरे सा। अने म्हारो थे लोगां ने ओ आदेश है। अरे सा। पण नी हजारों बरसां सूं मिनख इण जाळ रे मायने अळूझ्योड़ा है। अरे सा। अरे धर्म रे नाम रे माथे भाई बो बीने बो बीने। अरे सा। हाव कूड़ो ही मार दे, कूड़ो ही दंड देवे। अरे सा। आ बात इष्टू खां कयो, भगवान कदी नी कयो। अरे के धर्म रे नाम माथे किणी दुख देणो, कोई झूठो जाळ फरेब फैलावणो। अरे सा। अर भाई हमेशा दिल में सुमति राखणी। अरे सा। अर आत्मा में सच्चो भगवान रो विश्वास राखणो। अर मैं तो भाई रे एड़ी चीजां माथे विश्वास करूं को नहीं। गांव रा कयो भाई ठीक है, नी करे। अरे सा। अर जे भगवान मान्या बिना मिनख रो काम नी चाले। अरे सा। तो पुराणा भगवान ने, अर भाई है तो गाळ भरी मूर्तियां ने पाछी दूजा नवा बणाई दे। अरे सा। अठी उठी जळ में तिराई दे। अरे सा। जका मिनख मिनख री छेती भांगे। अरे सा। वाने आपस रे मायने गळे लगावे। अरे सा। पण भाई म्हारे मन में तो आ ईज केवे के खुदा रा अरे सा। एन रमेकड़ा अबे कांई जरूरत है। अरे सा। ए तो अणगिणत मिनखां रे खने बणायोड़ा पड़िया है। अरे सा। इणे वास्ते भाई सबसे मोटो मिनख रो धर्म ओ ई है। अरे सा। आपस में प्रेम भाव राखणो। अरे सा। जात धर्म रे माथे नी लड़णो। अरे सा। आपस में भाईचारो राखणो। अरे सा। अब एड़ी बातां गांव रा ने विगजी अर हरेंद्र जी हुणावण लागो है। अरे सा। तो उण टेम रे मायने वो इष्टू खां कयो भाई मुसलमान केवता। अरे सा। के वो काफर है, हिंदू केवता वो काफर है, वो नास्तिक है। अरे सा। अरे खुदा और भगवान ने मानणे रो हाथों हाथ परचो देख लो। अरे सा। के उणियारा रो नवाब अर बादशाह वेता थका ई माथे लकड़ियां रो भारो। अरे सा। अर मैं पेट रे वास्ते फोड़ा पावतो फिरूं, देख लो। अरे सा। म्हारा बाप दादा एड़ी थोड़ी हा। बाप दादा बादशाह हा। अरे सा। बड़ा बड़ा राजा हा, पण देखो भाई करमां री मार। जको मैं आज लकड़ियां लावतो फिरूं। अरे सा। तो इण सवाल रा जवाब में इष्टू खां मुळक परो। अरे सा। अर केवतो। अरे सा। के भला आदमियां। अरे सा। इणमें खुदा रो कांई दोष है? हैं? एड़ो इसको तो भाई है नी, जको ईको बाद तो कुत्ता वे जको मन में राखे। अरे सा। अरे कुत्ता रे सामी भाटो फेंकां तो वो तो बूसी आपां ने। अरे सा। रोटी देवां तो पूंछ हिलावण लाग जाई। अरे सा। इणे वास्ते भाई कोई बात ने मानणी नी, बात नी। अरे सा। मिनखां हाथ रे मांयनी है। अरे सा। पण भाई हगळा मिनख एक सरीखा वे को नहीं। भगवान ने मानण वाळो एक तो राजा बण्योड़ो बैठो है। अरे सा। अरे दूजोड़ो भाई म्हारे हीरको लकड़ियां लावतो फिरे। अरे सा। जणा गांव रा कियो भाई, ओ तो हगळो करमां रो भेद है भाई। अरे सा। करम हगरा करियोड़ा जको राज करे, राजा बण्योड़ा है। अरे सा। करम फोरा करियोड़ा थारे कोई लारला भो में, जणा भाई दूर लकड़ियां लावे। अरे सा। तो लोग आपणे कु अठी उठी एक दूजा रो मुंडो देख परा। अरे सा। अर थूक गिड़ जावता पण जवाब देवता को नहीं। कह्यो भाई, ये राजा और रंक रा चाळा तो हगळा करमां रे बस है। अरे सा। लारला जलम रा करमां रो अर अरटियो इण जलम रे मांयने आपरी धुरी माथे घुमावे है। अरे सा। आ कहता जणा इष्टू खां डग डग हंसतो। अरे सा। अर हंसतो हंसतो गांव रा जवाब देतो कि भाई ओ करमां रो जाळ तो धर्म और भगवान रे बीच ही घणो अळूझियोड़ो है। अरे सा। मैं थाने पूछूं कि थे फगत सूवटा री गळाई, पुराणा शास्त्र री बातां, अर अरल विरल इलाको क्यूं? अरे सा। धर्म और शास्त्रां री जुदाई ने अळगी अर मेल परा निरांत मन में विचार करो थे। अरे सा। के करमां री इण पोथी ने आज तांई कुण बांचन देखी भाई? अरे सा। अर करम किणी रा आज तांई लिखियोड़ा देखिया कठी किताब में? अरे सा। मैं तो फगत आ ईज बात लखावे के आपस रा भेदभाव री असलियत मिनख पिछाण नी लेवे। अरे सा। इण खातर लोग अर करमां रा भाई ए है जको हाव झूठा बातां बतावे। अरे सा। अन लजकणा पड़ियोड़ा लोग केवता बातां में तो थारा हूं भाई रे कोई पड़वे को नहीं। क्यूं थू कई बातां करे भाई, थारी बातां म्हाने समझ में नी आवे। अरे सा। थारा मगज में तो फितूर बड़ियोड़ा है। अरे म्हारो मगज तो थारो मगज ठाणे नी है। अरे सा। फालतू कुण थारू माथो लड़ावे? अरे सा। इण वास्ते भाई जा लकड़ियां रा भारा उकण उकण थारा माथा रा बाळ उड़गा। अरे सा। थारे माथा री नसां है जको पिचकीजगी। अरे सा। इण वास्ते गांव रा कह्यो, मैं थने हकरी बातां कोए तो इष्टू खां रे, तू तो उल्टी बातां करे। अरे सा। तू तो भगवान री देवता री काट करे। अरे सा। ओ कह्यो भाई, हमें कीकरी हमजो, भारा लालां जे नाड़ां जे पिचकीजगी तो ही वेगी। अरे सा। अर हमजो जी हमज लो, पण भाई मने तो आं बातां माथे घणो विश्वास वे को नहीं। अब यूं कर परा रंक जी। अरे सा। अर आपणे कु ए बातां लोग गांव रा करता हा। अरे सा। अर इण प्रकार इष्टू खां नाराज रहता हा। अरे सा। ओ कह्यो भाई, नाराज वो तो हात बार वो। अरे सा। दिन रात लकड़ियां ने बाढ़ ने धंधो करणा सूं हर बात ने गांव रा कह्यो बाढ़णी थारी आदत पड़गी। अरे सा। तू तो हर एक बात ने कठी धर्म में अळुझाय दे, कठी भगवान में अळुझाय दे। अरे सा। अर थारी भाई कुण है जको होड करे? अरे सा। तू यूं कर, थारी कवाड़ी खने राख। अरे सा। ए लकड़ियां बाढ़णो ध्यान राख भाई, ए धर्म री शास्त्र री बातां थारे दिमाग को बारे है। अरे सा। जणा इष्टू खां भळे केवतो के म्हारी आ कवाड़ी तो अबे ही चालणी हरू हुई है। अरे सा। अर इष्टू खां री कवाड़ी चालती री भी, अर वो सिंझ्या सवार कांकड़ में जावतो रियो, रंक जी लकड़ियां बाढ़तो रियो। अरे सा। भारो उकण माथे बेसतो, मायतां रा सेवा करतो। अरे सा। अन इण प्रकार आपणे कु बो आपरो काम चलावतो। अरे सा। तो डोकरा डोकरी कदी इष्टू खां ने समझावता के बेटा, तू लोगां हूं फालतू ही ए जिकाळ मत कर। अरे सा। हगळी दुनिया जिण बात ने माने, अरे सा। थू ही उने अखंड मान ले, एकदम बिनो खंडन मत कर। अरे सा। अर मुसलमान रो बेटो होन तू निवाज पढ़े नी, अरे सा। रोजा राखे नी, कुरान बांचे नी। अरे सा। अर हामी भाई मस्जिदां माथे, अरे अर तू बिजलियां पड़नी रेड़ी है, जको बेकी बेकी बातां करे। अरे सा। थारे मायने बेटा हगळे ही गुण है। अरे सा। पण एक आ आंट छोड़ दे। अरे सा। तू भगवान ने मान, खुदा ने मान, नमाज पढ़ और, अरे सा, भगवान में विश्वास राख, जको तू होळवो होनो वे जाए। अरे सा। पण इष्टू खां पाछो मायतां ने आदर देवतो, केतो अबा, अरे सा। मैं तो म्हारा मगज में जचे जेड़ी ज बातां करूं। अरे सा। दूजा रे मगज री तो मने अर कीकर ही उपजे को नहीं। जणा रणधीर जी, इष्टू खां रो बूढ़ो बाप धूजता हाथां ऊं उणने हमजावतो। अरे सा। के बेटा, थारा मगज में तो हावळ एक बातां है जको भाई उपजे है, मिंदर है, मस्जिद है, खुदा है, अर ए माणसां री बणोड़ी बातां थोड़ी है, तो परंपरा री चीजां है। अरे सा। अगर भगवान नी हुवे तो पूरी दुनिया कीकर पूजे? अरे सा। इणे वास्ते बेटा, मुसलमान रे घरे जन्म लियो है, बिना हवा दाणा अर पाणी जीवतो कोई इंसान नी रह सके। अरे सा। सब खुदा रे बणायोड़ी चीजां है। अरे सा। उणे माथे विश्वास करणो पड़े। अन उण खुदा री कृपा हूं आपणो सांस है जको चाले। अरे सा। यूं हरेंद्र जी बिने, इष्टू खां रा पिताजी बिने हमजावता। अरे सा। तो इष्टू खां भळे मुलक परो जवाब देवतो के थे एक पलक री बात करो। अरे सा। अर मैं तो भाई समझ समझाया पछे लारला 15 साल हूं खुदा ने नी मानूं। अरे सा। अर म्हारो तो माथो कदी दुख्यो को नहीं। जणा पिताजी भळे कियो। अरे के तू तो है ऊपरला मन ऊं कूड़ी और थोथी बातां करे। अरे सा। पण हाचा मन ऊं धर्म और भगवान में पूरो विश्वास राख। अरे सा। ए बातां मैं जाणूं हूं। इष्टू खां रो पिताजी कियो, भगवान माथे जको खरो विश्वास राखे नी, अरे सा। भगवान उणरा सब बेड़ा पार करे है। साचो गिणो चाहे कूड़ो गिणो, अरे सा। म्हारा तो मन में एक चीज है। अरे सा। अरे मैं उण मन में जाणूं जकी बात ही दरसाऊं। इष्टू खां कयो, दूजा री कयोड़ी मानूं नी। अरे सा। चाहे कूड़ो केवो, अर चाहे भळे हाचो केवो, बा थारी मर्जी है। अरे सा। और हरेंद्र जी, इण बात आपरा समझ समझाया पछे इष्टू खां तो आपरी मर्जी हूं बातां करतो रहतो हो। अरे सा। अरे लोग आपरी मर्जी सूं उणी कीं करां मजाकां करता हा। अरे सा। अर गांव रा कहता रहे तो कोगत करे बिल्कुल हो तो अर हावीज लपोळ संक है। अरे सा। अर काळो बमळियो वे नी भाई, ओ तो बिल्कुल हित गियोड़ो है, काळी ऊन माथे रंग लागे को नहीं। गांव रा कियो, आपां इष्टू खां ने कितनी हमजावो, आपां री बातां ने नी माने। अरे सा। इण विध दुनिया रा लांठा कारखाना रे बिचाळे इष्टू खां। अरे सा। अर मिष्टू खां रो पड़पोतो इष्टू खां अर कठियारा रो धंधो करतो हो। अरे सा। खांधे कवाड़ी लिया अर आपणा को भकावटे कांकड़ रे मांई लकड़ियां बाढ़ण सारू जावतो हो। अरे सा। बाढ़ बाढ़न लकड़ियां भेळी करतो हो। अरे सा। अर किले कर नोड़िया में बांधन लाई परोन बेच देतो हो। अरे सा। अर दिन ढळिया पाछो जावतो, इणो ओ ई धंधो बस सुबह शाम आपरो। अरे सा। तो इण नित नेम रे बिचाळे एक आपणे को अजोगती बात घटना घटी। अरे सा। एक दिन आपणे को हमें ही तो हुरज उगो। अरे सा। अर इष्टू खां कांकड़ में पूगो। अरे सा। अन उणे मारग रे मायने हरेंद्र जी, एक लखी बणजारा रो आपणे को आरंभ खानो हामी तकियो। अरे सा। तो इष्टू खां उण आरंभ खाना ने देखियो। अरे सा। तो चगनो बगनो वे नी। अरे सा। ज्यूं देखतो ही रेगो। अरे सा। मन में होच्यो रे कांई खुदा के भगवान केवे जको तो तक ओईज है। अरे सा। क्यों वो लखी बणजारा रो देखियो नी, रंग न रूप न होना न गहणा न बाळद न। अरे सा। चगनो बगनो वेगो, कियो रे खुदा रो कारखानो कहे जको तो ओईज है। अरे सा। अरे भाईला देखो अलेखूं तो बाळद। अरे सा। अण गिणतरी माथे पोटां लदियोड़ी है। अरे सा। अण माप रो इण कने बिजनेस व्यापार है। अरे सा। अथाग कने धन संपत्ति हीरा न मोती है। अरे सा। इष्टू खां विचार करियो, धरती माथे देखां जणा तो मोटो भगवान अन मोटो खुदा ओईज है। अरे सा। क्योंकि लखी बणजारा खने रिपिया री पैसा री, अरे, अर हीरा पन्ना दुरो दुरी ने पोटा में लदियोड़ा है। अरे सा। इण कने कोई कमी है को नहीं। मैं तो जाणूं भाई दुनिया रे मायने जकने कने घणा रा रिपिया पया टका है। अरे सा। बो ईज मिनख भगवान हूं आगे है। अरे सा। क्योंकि संसार रे मायने तो हगळो काम पैसा हूं चले है। अरे सा। अरे पोटा भाई अड़थड़े है। अरे सा। केसर किस्तूरी री सोरम हूं अरे सा। कांकड़ रे मायने बबरोळ फैलगी। अरे सा। जाणे गोठ उठण लागा है। अरे सा। अना हाथियां रे खांधे झूलता वीर कंठ रा कांकड़ रे मायने जाणे आपणे कूं बे टोकरा बाजे हाथियां रे। अरे सा। मखमल री झूलां रे माथे कसियोड़ा अंबाड़िया। अरे सा। सूरज रा उगता पळका रे मायने एड़ी लखावती। अरे सा। के जाणे अंबाड़ी अंबाड़ी नवो हुरज उगोड़ो है। अरे सा। एड़ी बे हाथियां रे माथे अंबाड़ी बांरे माथे होना चांदी बीड़ियोड़ा। अरे सा। लखी बणजारा रे जको पळका करे कोई, जाणे हर अंबाड़ी में हुरज उगोड़ो है। अरे सा। अरे हरेंद्र जी, लखी बणजारा रे मोतियां हूं जड़ियोड़ो होना रो तो रथ। अरे सा। इण धरती रे माथे हालतो एड़ो लखावतो, जाणे तारां रे बिचाळे आपणे को चंद्रमा चाले है। अरे सा। बणजारो ने बिणजारी सब सूं धके। अरे सा। उण इजरत रे मायने बैठा बेवता हा। अरे सा। अणनूं इस्तूखां काठ री मूर्ति वे ज्यूं ऊभो अणछिती माया ने देखतो रियो। अरे सा। विचार करियो, वा रे भगवान, देखो भगवान आने कांई जिंदगी दी लखी बणजारा ने बणजारी ने। अरे सा। ए लाखो तो आगे नौकर चाकर। अरे रथ रे मायने बैठोड़ा। बैठोड़ा। तो वो एक हीज ठोड़े ऊभो चितबंगो हुयोड़ो। अरे सा। अर बाने निरखतो रह्यो और लखी बणजारा री बा माया उने देखता देखता हगळी लोप वेगी। अरे सा। अर लारे बिचे बाळद रे खुरां उड़ती खे दिखी बिने। अरे सा। क्यों बाळद आगे निकळ गी। अरे सा। जणा बळदां रे पगां उड़ती खे लारे पतूड़ियो वे ज्यूं आंधी रे मांय दिखणी मंडूगी। अरे सा। तो इस्तूखां री तो कांई जिनात ही। ए सूरज री आंखें एकर की मीची जा पलकां ऊं। अरे सा। अन वो नीठ उण खे री ओट रे मायने आपरो मुंडो ढुकायो। अरे सा। थोड़ी दूर पछे इस्तूखां अर अणछक झिझक न आंखियां खोली है। अरे सा। अर मन में जाणियो बिने कोई सपनो आयो है। अरे सा। एड़ी बात जंगल में वो लखी बणजारा री माया देखी ही। देखी। ता खांधे आपणे को अटक्योड़ी कवाड़ी ने वो हाथ में झेली है। झेली है। अर एकलो ऊभो डग डग हंसियो हरेंद्र जी। अरे सा। हंसतो हंसतो इस्तूखां केवण लागो। अरे सा। ओ बणजारो इण माया ने भोगे। अरे सा। अर के आ माया इण बिणजारा ने भोगे। अरे सा। दोनों में एक बात, के तो बणजारो माया भोग रियो है। हाँ सा। के आ माया आपरे मोह में ही बिणजारा ने अर पागल करियोड़ो है, जको हमें दोनों में कारण कांई ठा की है, माया बिणजारा ने भोगे है या बिणजारो माया ने भोगे है? अरे सा। अर वो मुड़ परो ने लारे जोयो। अरे। तो लखी बणजारे लारे खे उड़ती दी। अरे सा। अर उण खे रे मायने उणो हगळो ही आपणे को आरामखानो अदीठ वेगो। अरे सा। इस्तूखां मारग चालतो ही सोचण लागो। अरे सा। मिनख ने इण भांत अणूती माया री भाई कांई जरूरत है? अरे सा। ए सिंझ्या शाम दो टेम रो चूण मिल जावे। अरे सा। अर माथो लुकावणे छोटी मोटी टापरी मिल जावे, रात ना माचो न बिस्तर मिल जावे। अरे सा। तो साथ हारू आपणे को ओढ़ण पेरणो गाबो पगरखी मिल जावे। अरे सा। तो इणूं बत्तो मिनख ने भळे कांई लालसा राखे। अरे सा। म्हारी जाण में तो लखी बणजारो अर टंगरो लाख मण धन खावतो वेला। अरे सा। अर 20-25 एक लिबास पेरतो वेला। अरे सा। अर जद इण बापड़ा ने रात दिन संताप अर बंधव सारू है जको सूझणो पड़े। अरे सा। इस्तूखां मन में होच्यो इत्ती माया में पागल होयोड़ो है। अरे सा। भाई हगळे ही संसार में जे करोड़ां री माया वो ही रोटी जीमे। अरे सा। अर गरीब है वो ही रोटी जीमे, इंसान है रोटी, कपड़ो, मकान और कांई चाहिए? अरे सा। तो वो एक हाथ में कवाड़ी झालियां, एक हाथ सूं लटका करतो मन रे मायने बड़बड़ावतो। अरे सा। रस्ते रस्ते जावतो हो। अरे सा। तो उने मारग रे जीमणे पसवाड़े एक लांटो खींपड़ो निंगे आयो। अरे सा। सोच्यो भाईड़ा भारो बांधण हारू नोड़ियो काढ लूं। अरे सा। तो तुरंत टळ परो ने खींपड़ा रे पागती ऊभो। अरे सा। ऊभर कांई देखे हरेंद्र जी, के माथे आपणे को एक चीज पड़पड़ाट करे खींपड़ा माथे। अरे सा। अन जाणे कोई चाळ भर अन गिगन रा तारा एकल हाथी नीचा पड़गा। अरे सा। आंख्यां री दीठ तो वां तारां माथे टिके ही नी ही। अरे सा। वो लखी बणजारा रो नवलखो हार हो। अरे सा। केवण ने तो वो आपणे को नवलखो अर आपणे को बाजतो हो, पण लाख लाख रा तो 108 मोती होना रा बीं में जड़ियोड़ा हा। अरे सा। खाली नाम रो नवलखो हार वेतो, बाकी बीं में तो 108 लाख लाख रुपया रा मोती जड़ियोड़ा। अरे सा। जणा इस्तूखां कह्यो तो लाख ही बारे हो गए, 1 करोड़ ही बारे हो गए, 1 करोड़ 9 लाख रो भाई, 1 करोड़ न 8 लाख रो हो गयो, 108 मोतियां। अरे सा। हैं? अने एक एक मोती लाख लाख रो हरेंद्र जी। अरे सा। खाली बीनो नाम नवलखो हार, ओ खींपड़ा रे माथे पड़ियो पड़पड़ाट करे। अरे सा। ओ विचार करियो रे, आज पहली कदी एड़ी अमोलक चीज तो इस्तूखां नजरे ही देखी को नहीं। अन वो समझ गो के ओ माल बिणजारा रे। अरे सा। अरे गळा में पहरण सारू ईज आ चीज है। अरे सा। अरे बापड़ी याद आई तो आड़ा आड़ा रोई बा। अरे सा। अन हाल तो बाळद घणी अळगी गी को। अरे सा। ओ विचार करियो भाई, आगला री इतनी करोड़ां री चीज है, वो हार बहुत महंगो है। अरे सा। ए बणजारी पहरणे वास्ते होदी रत में नी लादी जण बिचारी रोई, आज करोड़ां रो धन है। अरे सा। अजे तो जाणे घणी हळकी भाई बणजारा री बळद गी कोई नी। अरे सा। एर आपां हालां जको बिचारी बणजारी ने दे दां। अरे सा। एर नी लादी जणा आज करोड़ां रो धन है, बिचारी बणजारी रोई। अरे सा। एर अजे तो घणी बळद हळकी गी को नहीं। आ मैं आपने कूं, तो हार ले परो हरेंद्र जी। अरे सा। अरे होकड़ दे परो ने चीज पाछी पुगाई कर दूं। अरे सा। तो मन में होच्यो अपणो जीव ठिकाणे आ जावे। अरे सा। आ सोच ने इष्टू खां लप देती रो उण हार ने खेपड़ा माथूं उचकायो है। अरे सा। अरे जोर जोरूं हेला पाड़िया। पाड़िया है। एर बळद रे लारे दौड़ियो ने हेलो करे रे, लखी बणजारा रुक जा, लखी बणजारा रुक जा। अरे सा। तो बळद री उण ठेलम ठेल में वीर कंठ ने टोकरा बाजता। अरे सा। एर बां टणकारा में इष्टू खां रो हेलो पाड़े तो बठे कांई हुणीजे। अरे सा। ए मोटा मोटा हाथियां रा टोकरा बाजे, बळदां रा टोकरा बाजे। बाजे। पण दौड़तो दौड़तो वो छेवट बिणजारा रे रथ रे जोड़े पूगो। पूगो है। एर रथ रे जोड़े जाई परो एर इष्टू खां बड़े जोरूं हेलो मारियो। अरे सा। अरे का बिणजारी रे कानां हेले री भणक पड़ी है। पड़ी है। एर खट देती रो हरेंद्र जी बणजारो और बणजारी भी रथ ने रोकियो। रोकियो है। रोक कर मुखमल रो पड़दो अळगो कर। अरे सा। एर बा बणजारी बारे झांकियो। अरे सा। तो जाणे हापरते का पूनम रो चांद भळकियो, एड़ी बा बणजारी फूटरी। अरे सा। अरे कठी आ बणजारी तो पूनम री चांद वे। अरे सा। एन बायला गगन मूं आकाश मूं नीची उतरी है। अरे सा। एड़ा रूप री तो छियां ही भाई पळकती वेला। अरे सा। अब एड़ो भी बिणजारी रो रूप चांद पळके ज्यूं पळके है। अरे सा। पड़दा मूं बारे मुंडो काढ़ियो तो इष्टू खां मन में विचार करियो, हे भगवान। अरे सा। ज्यूं 9 लाख तारां ने बीचे चंद्रमा कीकर पळके है। अरे सा। ज्यूं उण बणजारी रो हरेंद्र जी मुंडो पळके, बा पड़दो बारे काढ़ियो। अरे सा। उण टाइम में इष्टू खां हळपळतो हांपतो हांपतो रथ रे हाव जोड़े जोड़े आई परो। अरे सा। एन ऊभो रे बिणजारे रे सामी हार करन केवण लागो। अरे सा। के भाई मने ओ खेपड़ा रे माथे लादो है। अरे सा। एर कदाक आ चीज आपरी वे तो आप ले लो। अरे सा। मैं भाई थाने कणाकलो हेला मारतो मारतो लारे दौड़तो आयो हो। आयो। पण भाईड़ा थे तो मोटा लोग, मारो हेलो हुणियो को नहीं। धन री खातर तो दिसावरां में थे भटकता फिरो। अरे सा। एर ओ अमोलक हार यूं थे खेपड़ा रे माथे भाई भूल न आयगा। अरे सा। हे बेटा बापा, थोड़ो घणो विचार तो करणो चाहिए। अरे सा। किणी मिनख री आवाज सुणने बिणजारो ई रथ आपणे कूं बारे मुंडो काढ़ियो है। अरे सा। क्यों पहले तो बणजारी बारे मुंडो काढ़ियो, इष्टू खां कियो रे बेटा बापा, इतनी महंगी चीज खेपड़ा मां छोड़ दी। अरे सा। के हरेंद्र जी बिणजारो रथ रे बारे मुंडो काढ़ियो है। काढ़ियो है। अर इष्टू खां री बात सुण। अरे सा। अर दोनां ने बड़ो भारी अचुंबो आ गियो है। किने? बणजारा ने, बणजारी ने। अरे सा। हार तो बो हचाणी बणजारी रो ईज हो। अरे सा। पण वा संपाड़ो करती वगत हार उठे भूलगी ही खेपड़ा माथे मेल परी। अरे सा। इष्टू खां ने ठा कोनी, वे खेपड़ा कने रुकिया लखी बणजारो न बणजारी बठे हिनान करियो। अरे सा। अर बणजारी हार धोन खेपड़ा माथे हुकायो पण बठी भूलगी ही। अरे सा। पण कोई मिनख रो जायो हचाणी ज इण विध लादोड़ो हार ने लारे दौड़ अरे सा। अरे पुगाणा री बात कोई कर सके हरेंद्र जी? अरे सा। बणजारा ने बणजारी ने अचुंबो होयो रे करोड़ां रो धन। अरे सा। अर देखो कितो बावळो आदमी जो लारे दौड़ पुगावण आयो भाई, मिनख ने 1 रुपयो ला जानी तो ही पाछो देखो। नहीं। आ बात वे सपना में नी जाणता। अरे सा। लखी बणजारो और बणजारी होचे रे भाई, आदमी बड़ो ईमानदार है। अरे सा। मिनख 1 रुपयो ला जद को देनी नो करोड़ां री चीज देवणे आयो है। अरे सा। अरे इण सोबत तो वाने इण बात रो बड़ो अचरज वियो। अरे सा। के ओ मिनख है जो बिल्कुल बावळो है, मतलब पागल है। अरे सा। एन बारे हामे हार री जोखम है जको आपां ने गिणावे। अरे सा। एड़ा 100 हार ई बणजारी संपाड़ो करती ठोड़ ठोड़ पांतर जावे। अरे सा। तो बिना बणजारा री संपत्ति में की फर्क पड़े को? नहीं। जाणे भरिया गाडे हूँ आपणे कूं बाजरी रो जे दाणो पड़ जावे। अरे सा। तो हरेंद्र जी काई फर्क पड़े, इतो भी बणजारा कने अपार संपत हो। अरे सा। अरे वो लखी बणजारे री माया रो कोई पार अन कोई कुंतो ही कर सकता को नहीं। जणा बिणजारो मुळक परो और पाछो जवाब दियो, कियो रे भोळिया। अरे सा। लखी बणजारा रो इण हार री भलाई परवाह करे को नहीं। एड़ा हार तो कांकड़ रे बांटका बांटका में पड़िया टिरे है। अरे सा। अन म्हां बैठे ही बांटका ने मांयने डाळां में टेरे एड़ो हार ने बीरू जावां भाई। अरे सा। लखी बणजारो कियो, अठे हारां री ने हीरा पन्ना री म्हारे खने कमी को नहीं। इष्टू खां होचियो, वा रे भगवान। अरे सा। देखो राम जी कांई आने संपत्ति दी है। अरे सा। अर बणजारो कयो, जा थने ओ हार इनाम में दियो भाई, तू बड़ो सच्चो आदमी है इष्टू खां। अरे। अर लारे पुगव ने लेन आयो, थने लाख लाख रंग करोड़ री चीज है, पण तोई थारी नीति नी बिगड़ी। अरे सा। तो बणजारो कयो, जा थू कांई याद करी। अरे। ओ करोड़ां रो हार थने इनाम में देऊं, ले जा। जा। दिल्ली रा खजाना में इण जोड़ रो हार नी लादेला थने। अरे सा। लखी बणजारो कियो, म्हारे कने हार है नी, एड़ो हार चाहे दीन दिल्ली रो बादशाह है नी, पूरे भारत रो मालक। अरे सा। उणी हुरमा रे पैर नी एड़ो हार नी है, जेड़ा जेड़ा हार म्हारे लखी बिणजारे रे है। अरे सा। इण रा एक मोती सूं थारी हात पीढ़ियां रो दाळीदर अळगो हु जाई, लखी बणजारो कयो। अरे सा। घणो इष्टू खां काम कोनी, इणो एक दाणो काढ हार मूं। अरे सा। एक मोती बेचियो नी। अरे सा। तो थारे हात पीढ़ियां रो दाळीदर है जकी भूख अळगी हु जाई। अरे सा। अरे ब्याज खाई हात पीढ़ी हुता तो ही लाख रुपया रो ब्याज नीठे को नहीं। आ बात की तो इष्टू खां रे उणियारा। अरे सा। अरे बणजारा री बात रो कीं असर पड़ियो को नहीं। वो हार ने बळे धके करतो केवण लागो के मैं लादोड़ी चीज ने म्हारे वास्ते नी परोटणी चाहूं भाई। अरे सा। आ लादोड़ी चीज है, बणजारा ने कियो, थू राख। अरे सा। मैं नी परोटूं। अरे सा। अर थे केवो जकी बात होळे न कांई हाची वेला। अरे सा। पण अमोलक हार सूं म्हारी 20 पीढ़ी रो दाळीदर अळगो वे जावेला। अरे सा। पण दाळीदर रे साथे भाई म्हारी है जको नेक नामी रो ई तो खात्मो हु जावेला। अरे सा। ओ इष्टू खां कियो, थने ठा है लखी बणजारा, मैं भी बड़ो नितनेमी हूँ। अरे सा। बड़ो ईमानदार हूँ। अरे सा। मैं चाहूँ तो कीपड़ा में हार ने जेब में घाल सकतो। अरे मैं ई तो थारे लारे पुगव ने के वास्ते आयो? अरे सा। तो म्हारे वास्ते तो हार धूड़ रे बराबर है। अरे सा। अर बणजारा, आ थारी चीज है। अरे सा। अर आ थारी चीज झेलो। अरे सा। मने भाई हकनाक खोटी चीज किणी चाहिजे को नहीं। आ कही जणा हरेंद्र जी लखी बणजारो बणजारी कयो। अरे सा। के मैं तो भूलगी जठा सूं ओ हार तो म्हारो तो गियोड़ो ही जो। अरे सा। भाई थने ईमानदार ने लादो और दूजा ने लादो तो थोड़ी देवतो। अरे सा। तो म्हारे देखी ने तो गियोड़ो ही जो। अरे सा। अब इण सारू हाथ मांडूं तो लखी बणजारा रो नाम लाजे। अरे सा। अरे मैं तो मरिया ही इण हार ने पाछो लूं को नहीं। बणजारी कयो, मैं तो पाछो हाथ मांडनो हार लूं तो म्हारो बणजारा रो लाजे नी। अरे सा। है कि मैं लखी बणजारा हां। अर यूं गम्योड़ी चीज हाथ थोड़ी मारां। अरे सा। इण वास्ते भाई थू ईज राख ले। अरे सा। अर मैं म्हारी राजी खुशी हूँ थने ओ हार इनाम में देवां बेटा, बाप इष्टू खां क्यों नी राखे? अरे सा। तू कोई चोरी तो करे कोनी। अरे सा। मैं तो म्हारे मन हूँ म्हारे प्रेम हूँ ओ हार थने देवां हां। अरे सा। अर गमियोड़ो हार किणी लादे तो पाछो लखी बणजारी कयो, मैं हाथ मांड लूं को नहीं। अरे इष्टू खां ई अड़गो बोलियो, मैं ईमानदार हूँ, दूजा रो माल म्हारे नी जोईजे। अरे सा। जणा इष्टू खां मोसो मारतो बोलियो। अरे सा। के मरिया पछे तो हगळी माया अठे री अठे ईज रह जावे। अरे सा। अर कदी किणी रे साथे नी तो चाली है। अरे सा। अर ना भाई हालेला। लखी बणजारा न बणजारी ने कियो, आ माया नी। अरे सा। बेता बेता हाँ निकळगो, अठी रही छे, करोड़ां री है तो अरबां री है तो हाथ दी तो कोई बडेरा लेगा। अरे सा। नी आपणी हाले। पण भाई मैं पूछूं के थाने धन संपत रो लोभ नी है? अरे सा। तो पछे गांव गांव उणरे लारे भटकता क्यों फिरो? अरे सा। इष्टू खां कियो, थाने रिपिया रो माया रो लोभ नी है, जणा लखी बणजारा थे गांव गांव बिजनेस व्यापार करता क्यों फिरो भाई? अरे सा। ओ करोड़ां रो हार है, जिकली थे हाथ नी मांडो, इती थारे कने माया जणा थे गांव गांव व्यापार करता क्यों फिरो? अरे सा। जणा लखी बणजारा कयो, इष्टू खां, वो तो म्हारो धंधो है। अरे सा। नफा तोटा री भाई बात नी है। अरे सा। जीवां जीते तो पंपाळ करणो ईज पड़े। पड़े। पैसा री परवाह वेती तो अमोलक हार थने क्यों हूंपतो भाई? अरे सा। रिप्या पैसा री परवाह नी है, लखी बणजारो कह्यो, पण म्हारो धंधो है। अरे सा। घाटा नफा तो जिंदगी में चलता रेवे। अरे सा। पण म्हारो खानदानी धंधो है लखी बणजारा रो, बो मैं बिजनेस व्यापार छोड़ां को नहीं। जणा इष्टू खां देखन बोल्यो, झूठी आंट अर कूड़ी मरजादा रा अर नशा रे मांयने मिनख इण सूं ई घणी इदकी बातां कर सके। अरे सा। पण मने थारो आ हार नी राखणो। अरे सा। थारी चीज है, हाथ रे मांयने झेलियां पछे थारी दाय पड़े ज्यूं करजो। अरे सा। तो बणजारो देखियो के भाईला, ओ तो आदमी बड़ो जबरो है। अरे सा। नवलखो हार लेवण सारू देखो किता नेवरा करावे। अरे सा। अठीने इष्टू खां हार राखे नी, अठीने बिणजारी हार झेले नी। अरे सा। अर ओ केड़ोक अजीब खिलको वियो। अरे सा। का इता में इष्टू खां ने एक नवो उपाय हूज्यो। अरे सा। अन बो पूछ्यो, भाई, थारी आ बाळद है जको की जगह जाई? अरे सा। तो बणजारो कह्यो के आ दिल्ली जावेला। अरे सा। जणा इष्टू खां कह्यो, एक बात म्हारी मानो। अरे सा। बणजारो उतावळी पड़न बोलियो, बोलो सा, कांई बात है? अरे सा। इष्टू खां केवण लागो, इण धरती माथे मने सब सूं ई भाई घणी भूख नी। अरे सा। दिल्ली रा बादशाह री देखी। अरे सा। उणने तो जाणे हिड़कियो ज हूजगो वे। अरे सा। ज्यूं बो बादशाह धन रे वास्ते कणे तो ई राजा माथे अटैक करे न कणे इण माथे अटैक करे। अरे सा। जगह जगह हुणां के आज बादशाह बिण राजा माथे धन खोवने, राज खोवने अटैक करियो। अरे सा। आज उण राजा माथे धन खोवने, माल खोवने अटैक करियो। अरे सा। जणा मैं होचूं दिल्ली बादशाह रे भूख है जित्ती किणी है को नहीं। जणा वो नित रोज रा जालसाज करे, नित रोज लोगां ऊं झगड़ा करे, किला माथे हमला करे। अरे सा। अर भाई दुनिया ने लूटे खोसे न खावे है। अरे सा। आठ पोर खजानो बधावण रे सारू बो है जको रोज कळे करतो रेवे। अरे सा। अर थे नी अंग्रेजी, तो भाई ओ हार है नी म्हारी तरफ ऊं दिल्ली रे बादशाह रे निजराणे कर देजो। अरे सा। इष्टू खां कांई कह्यो? अरे सा। ओ हार है जको म्हारे तरफ ऊं थे ले जाय। अरे सा। अर दिल्ली रा बादशाह ने दे देजो और बीने कह देजो कि भाई वो इष्टू खान नाम रो एक आदमी है। अरे सा। वो हार भाई बादशाह थारे इनाम भेजियो है। अरे सा। अर मैं तो इतनी दूर भाई इण हार ने हाथ में राख्यो जको ही पिछताऊं हूँ। अरे सा। जणा बणजारो कह्यो, म्हे तो दोनों ही थने समझान थाकगा। अरे सा। के ओ हार भाई थू ज राख ले। अरे सा। अन थारे नी जचती वे तो पछे थू केवे ज्यूं करां। अरे सा। म्हां तो तैयार हां। अरे। अर छतां दिल्ली जावां ही जावां। अरे सा। अर गोता खावां जेड़ी तो कोई बात है कोई नी। अरे सा। अन इण मिस भाई हार देवण ने मिस म्हारो ही बादशाह रा दर्शन हो जाई, बादशाह मिल लेवां। अरे सा। अर मैं तो थारा नाम ऊं ओ हार बादशाह रे निजराणे कर दांला। अरे सा। अरे म्हारे वास्ते तो अबे ओ हार भाई रे माटी रे धूड़ रे समान है। अरे सा। तो इष्टू खान कह्यो, ठीक है। अरे सा। मैं तो हार राखूं कोनी। अरे। ओ हार थे दिल्ली रा बादशाह ने दे देजो। अरे सा। तो देखो हरेंद्र जी, इणूं आगे कांई बात बणेला और कांई बात नी बणेला, जको आपां अगले भाग रे मांय सुणांला। अरे सा। ओ है इष्टू खान कठियारे री बात रो पहलो भाग। अरे सा। और इणूं अगली बात है जको आपां दूजा भाग रे मांयने हुणांला। अरे सा। भाई, अठे तक तो कठियारो हो लकड़ी लावतो और बेचतो। अर वो हार लादो, लखी बणजारा ने पाछो दियो, लियो कोनी, कह्यो, भाई, मैं तो राखूं कोनी। इष्टू खान कह्यो, दिल्ली बादशाह ने दे देजे। अरे सा। तो आगे कांई लखी बणजारो दिल्ली जावेला, कांई बादशाह ने इष्टू खान रे नाम ऊं हार देवेला। अरे। अर कांई आगे बात बणेला, जको आपां बात सुणांला अगले भाग रे मांयने। अरे। तो आप सब श्रोता ने आ बात जिते ही भाग में है दोस्तां, पूरी सुणनी है। पूरी सुणोला जणी ज पूरी बात समझ में आवेला। इण वास्ते हमेशा राव जी ऑफिशियल स्टूडियो में जुड़ियोड़ा रहजो, ताकि आपने बढ़िया बढ़िया बातां सुणने रे वास्ते मिलेला। और आ इष्टू खान री बात भी बड़ी दोस्तों, बहुत ही ज्ञान री और बहुत ही पूरो उपन्यास है इष्टू खान रो। पूरी सुणाला जणा पूरी समझ में आवेला। तो वीडियो लाइक करजो, शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो और अगलो भाग भूलनो मती भूलजो सा, हुणनो भूलजो मती, जरूर सुणजो। बहुत बहुत धन्यवाद।